ഹരേ കൃഷ്ണ. സർവം ശ്രീകൃഷ്ണാർപ്പണമസ്തു. ശ്രീ ശങ്കര ഭഗവത്പാദ വിരചിത സൗന്ദര്യലഹരി. സൗന്ദര്യലഹരി കർത്രേ സർവമംഗളദായിനേ ശങ്കരാചാര്യവർയായ യതിരാജായ തേ നമഃ. ശിവശക്ത്യാ യുക്തോ യദി ഭവതി ശക്തഃ പ്രഭവിതും ന ചേദേവം ദേവോ ന ഖലു കുശലസ്പന്ദിതുമപി അധസ്ത്വാമാരാധ്യാം ഹരിഹരവിരിഞ്ചാദിഭിരപി പ്രണന്തും സ്തോതും വാ കഥമകൃതപുണ്യഃ പ്രഭവതി. തനീയാം സംപാംസും തവ ചരണപങ്കേരുഹഭവം വിരിഞ്ചിഃ സഞ്ജിന്നൻ വിരചയതി ലോകാനവികലം. വഹത്യേനം ശൗരിഃ കഥമഭി സഹസ്രേണ ശിരസാം ഹരം സംക്ഷുഭ്യൈനം ഭജതി വസിതോദ്ധൂളനവിധിം. അവിദ്യാനാമന്തസ്തിമിരമിഹിരദ്വീപനഗരീ ജഡാനാം ചൈതന്യസ്തബകമകരന്ദശ്രുതിഝരീ ദരിദ്രാണാം ചിന്താമണിഗുണനികാ ജന്മജലധൗ നിമഗ്നാനാം ദംഷ്ട്രാ മുരരിപുവരാഹസ്യ ഭവതി. ത്വദന്യഃ പാണിഭ്യാം അഭയവരദോ ദൈവതഗണഃ ത്വമേകാ നൈവാസി പ്രകടിതവരാഭീത്യഭിനയാ ഭയാത്രാതും ദാതും ഫലമപി ച വാഞ്ചാസമധികം. ശരണ്യേ ലോകാനാം തവ ഹി ചരണാവേവ നിപുണൗ. ഹരിസ്ത്വാമാരാധ്യ പ്രണതജനസൗഭാഗ്യജനനീം പുരാ നാരീ ഭൂത്വാ പുരരിപുമപി ക്ഷോഭമനയത്. സ്മരോപി ത്വാം നത്വാ രതിനയനലേഹ്യേന വപുഷാ മുനീനാമപ്യന്തഃ പ്രഭവതി ഹി മോഹായ മഹതാം. ധനുഃ പൗഷ്പം മൗർവീ മധുകരമയീ പഞ്ചവിശിഖാഃ വസന്തഃ സാമന്തോ മലയമരുദായോധനരഥഃ. തഥാപ്യേകഃ സർവം ഹിമഗിരിസുതേ കാമപി കൃപാം അപാം ഗാത്തേ ലബ്ധ്വാ ജഗദിദമനം ഗോ വിജയതേ. കൊണത്കാഞ്ചീദാമ കരികളഭകുംഭസ്തനനതാ പരിക്ഷീണാ മധ്യേ പരിണതശരच्चन्द्रवदना ധനുർബാണാൻ പാശം ശൃണിമഭിദധാനാ കരതലൈഃ പുരസ്താദാസ്താം നഃ പുരമധിതുരാഹോ പുരുഷികാ. സുധാസിന്ധോർമധ്യേ സുരവിടപിവാടീ പരിവൃതേ മണിദ്വീപേ നീപോപവനവതി ചിന്താമണിഗൃഹേ. ശിവാകാരേ മഞ്ചേ പരമശിവപര്യങ്കനിലയാം ഭജന്തി ത്വാം ധന്യാഃ കതിചന ചിദാനന്ദലഹരീം. മഹീമൂലാധാരേ കമപി മണിപൂരേ ഹുതവഹം സ്ഥിതം സ്വാധിഷ്ഠാനേ ഹൃദി മരുതമാകാശമുപരി. മനോബിഭ്രൂമധ്യേ സകലമഭിഭിത്വാ കുലപഥം സഹസ്രാരേ പദ്മേ സഹ രഹസി പത്യാ വിഹരസേ. സുധാധാരാസാരൈഃ ചരണയുഗളാന്തർവിഗളിതൈഃ പ്രപഞ്ചം സിഞ്ചന്തി പുനരവിരസാംനായ മഹസഃ. അവാപ്യ സ്വാം ഭൂമിം ഭുജഗനിഭമധ്യുഷ്ടവലയം സ്വമാത്മാനം കൃത്വാ സ്വപിഷികുലകുണ്ഠേ കുഹരിണീ. ചതുർഭിഃ ശ്രീകണ്ഠൈഃ ശിവയുവതിഭിഃ പഞ്ചഭിരപി പ്രഭിന്നാഭിഃ ശംഭോः നവഭിരവിമൂലപ്രകൃതിഭിः. ചതുശ്ചത്വാരിംശത് വസുദളകലാശ്രത്രിവലയത്രിരേഖാഭിः സാർദ്ധം
तव शरणकोणाः परिणताः। त्वदीयं सौन्दर्यं तुहिनगिरिकन्ये तुलयितुं कवीन्द्राः कल्पन्ते कथमपि विरिञ्चि प्रभृतयः। यदा लोकौत्सुक्याद् अमरललना यान्ति मनसा तपोभिर्दुष्प्रापाम् अपि गिरिजसायुज्य पदवीम्। त्वदीयं सौन्दर्यं तुहिनगिरिकन्ये तुलयितुं कवीन्द्राः कल्पन्ते कथमपि विरिञ्चि प्रभृतयः। यदा लोकौत्सुक्याद् अमरललना यान्ति मनसा तपोभिर्दुष्प्रापाम् अपि गिरिशसायुज्य पदवीम्। नरं वर्षीयांसं नयनविरसं नर्मसुजडं तवापाङ्गालोके पतितमनुधावन्ति शतशः। गलद्वेणीबन्धाः कुजकलशविस्रस्तसिजया हठात् त्रुट्यत्काञ्चो विगलितदुकूला युवतयः। चिदोषट्पञ्चाशद् द्विसमधिकपञ्चाशदुदके हुदाशेद्वाषष्टिः चतुरधिकपञ्चाशदनिले। दिवि द्विषट्त्रिंशत् मनसि च चतुष्षष्टिरिति ये मयूखास्तेषामप्युपरि तव पादाम्बुजयुगम्। शरज्योत्स्नाशुद्धां शशियुधजडाजूडमकुटां वरत्रासत्राणस्फटिकघटिका पुस्तककरां सकृन्नत्वा नत्वा कथमिव सदां सन्निदधते मधुक्षीरद्राक्षा मधुरिमधुरीणाः भणितयः। कवीन्द्राणां चेदः कमलवनबालातपरुचिं भजन्ते ये सन्तः कदिचिदरुणामेव भवतीं विरिञ्चि प्रेयस्याः तरुणतरशृङ्गारलहरी गभीराभिर्वाग्भिः विदधति सदां रञ्जनममी। सवित्रीभिर्वाचां शशिमणिशिलाभङ्गरुचिभिः वशिन्याद्याभिस्त्वां सह जननि सञ्चिन्तयति यः स कर्ता काव्यानां भवति महदां भङ्गिरुचिभिः वचोभिर्वाग्देवी वदनकमलामोदमधुरैः। तनुच्छायाभिस्ते तरुणतरणिश्रीसरणिभिः दिवं सर्वामुर्वीमरुणिमनिमग्नां स्मरति यः भवन्त्यस्यत्रस्यद्वनहरिणशालीननयनाः सहोर्वश्यावश्याः कदि कदि न गीर्वाणगणिकाः। मुखं बिन्दुं कृत्वा कुजयुगमधस्तस्य तदधो हरार्धं ध्यायेद्यो हरमहिषिते मन्मथकलां स सद्यः संक्षोभं नयति वनिता इत्यदिलघु त्रिलोकीमप्याशु भ्रमयति रवीन्दुस्तनयुगाम्। किरन्तीमङ्गेभ्यः किरणनिकुरुम्बामृतरसं हृदि त्वामाधत्ते हिमकरशिलामूर्तिमिव यः स सर्पाणां दर्पं शमयति शकुन्दाधिप इव ज्वरप्लुष्टान् दृष्ट्या सुखयति सुधाधारसिरया। तडिल्लेखादन्नीं तपनशशिवैश्वानरमयीं निषण्णां षण्णामप्युपरि कमलानां तव कलां महापद्माडव्यां मृदितमलमायेन मनसा महान्तः पश्यन्तो दधति परमाह्लादलहरीं। भवानि त्वं दासे मयि वितरदृष्टिं सकरुणाम् इति स्तोतुं वाञ्छन् कथयति भवानि त्वमिति यः
तदैव त्वं तस्मै दिशसि निजसायुज्य पदवीं मुकुन्दब्रह्मेन्द्रस्फुटमकुटनीराजितपदाम्। भवानि त्वं दासे मयि वितरदृष्टिं सकरुणाम् इति स्तोतुं वाञ्छन् कथयति भवानि त्वमिति यः तदैव त्वं तस्मै दिशसि निजसायुज्य पदवीं मुकुन्दब्रह्मेन्द्रस्फुटमकुटनीराजितपदाम्। त्वया हृत्वा वामं वपुरपरितृप्तेन मनसा शरीरार्धं शम्भोः अपरमभिशङ्के हृदमभूत्। यदेतत्त्वद्रूपं सकलमरुणाभं त्रिनयनं कुजाभ्यामानम्रं कुटिलशशिचूडालमकुटम्। जगत्सूदे धाता हरिरवधिरुद्रक्षपयते तिरस्कुर्वन्नेतत् स्वमपि वपुरीशस्तिरयति। सदा पूर्वः सर्वं तदिदमनुगृह्णाति च शिवः तवाज्ञामालम्ब्य क्षणचलितयोर्भ्रूलतिकयोः। त्रयाणां देवानां त्रिगुणजनितानां तव शिवे भवेत् पूजा पूजा तव चरणयोर्या विरचिता। तथा हि त्वत्पादोद्वहनमणिपीठस्य निकटे स्थिता ह्येते शश्वत मुकुलितकरोत्तंसमकुटाः। विरिञ्चिः पञ्चत्वं व्रजति हरिराप्नोति विरतिं विनाशं कीनाशो भजति धनदो याति निधनं। विदन्त्री माहेन्द्री विदतिरपि सम्मीलितदृशा महासंहारेऽस्मिन् विहरति सति त्वत्पदिरसौ। जपो जल्पशिल्पं सकलमभिमुद्राविरचना गतिः प्रादक्षिण्यक्रमणमशनाद्याहुतिविधिः। प्रणामः संवेशः सुखमखिलमात्मार्पणदृशा सपर्यापर्यायः स्तव भवतु यन्मे विलसितम्। सुधामप्यास्वाद्य प्रतिभयजरामृत्युहरिणीं विपद्यन्ते विश्वे विधिशतमखाद्याद्दिविशदः। कराळं यक्षेळं कबलितवधः कालकलना न शम्भोस्तन्मूलं तव जननि ताडङ्गमहिमा। किरीटं वैरिञ्चं परिहरपुरः कैडभभिदः कठोरे कोडीरे स्खलसि जहि जम्भारिमकुटं। प्रनम्रेष्वेतेषु प्रसभमुपयातस्य भवनं भवस्याभ्युत्थाने तव परिजनोक्तिर्विजयते। स्वदेहोद्भूताभिः घृणिभिरनिमाद्याभिरभितो निषेव्ये नित्ये त्वाम् अहमिति सदा भावयति यः। किमाश्चर्यं तस्य त्रिनयनसमृद्धिं त्रिनयतो महासंवर्ताग्निः विरचयति नीराजनविधिम्। चतुष्षष्ट्या तन्त्रैः सकलमभिसन्धाय भुवनं स्थितस्तत्सिद्धि प्रसवपरतन्त्रैः पशुपतिः। पुनस्त्वन्निर्बन्धाद् अखिलपुरुषार्थैकघटना स्वतन्त्रं ते तन्त्रं क्षितितलमवातीतरदिदम्। शिवशक्तिः कामः क्षितिरधरविश्चितकिरणः स्मरोऽहं सशक्रः स्तदनु च परामारहरयः। अमीहृल्लेखाभिः तिसृभिरवसानेषु घटिताः भजन्ते वर्णास्ते तव जननि नामावयवताम्। स्मरं योनिं लक्ष्मीं हृदयमिदमादौ तव मनोः
निधायैके नित्ये निरवधि महाभोगरसिकाः स्मरं योनिं लक्ष्मीं हृदयमिदमादौ तव मनोः निधायैके नित्ये निरवधि महाभोगरसिकाः भजन्ति त्वां चिन्तामणिगुणनिबद्धाक्षवलयाः शिवाग्नौ जुह्वन्तः सुरभिघृतधाराहुदिशतैः शरीरत्वं शम्भोः शशिमिहिरवक्षोरुहयुगं तवात्मानं मन्ये भगवति नवात्मानमनघम् अधशेषशेषीत्ययमुभयसाधारणतया स्थितः सम्बन्धो वां समरसपरानन्दपरयोः मनस्त्वं व्योमत्वं मरुदसि मरुत्सारधिरसि त्वमापस्त्वं भूमिः त्वयि परिणतायां न हि परं त्वमेव स्वात्मानं परिणमयितुं विश्ववपुषा चिदानन्दाकारं शिवयुवतिभावेन बिभृशे तवाज्ञाचक्रस्थं तपनशशिकोटिद्युतिधरं परं शम्भुं वन्दे परिमिलितपार्श्वं परचिता यमाराध्यन् भक्त्या रविशशिशुचीनामविषये निरालोके लोके निवसति हि भालोकभुवने विशुद्धौ ते शुद्धस्फटिकविशदं व्योमजनकं शिवं सेवे देवीम् अभिशिवसमानव्यवसितां विशुद्धौ ते शुद्धस्फटिकविशदं व्योमजनकं शिवं सेवे देवीम् अभिशिवसमानव्यवसितां ययोः कान्त्यायान्त्या शशिकिरणसारूप्यसरणेः विधूतान्तर्द्वान्दा विलसति चकोरीव जगति समुन्मीलः संवित्कमलमकरन्दैकरसिकं भजेऽहं सद्वन्द्वं किमपि महदां मानसचरं यदालापादष्टादशगुणिदा विद्या परिणतिः यदा दत्ते दोषाद् गुणमखिलमद्भ्यः पय इव तव स्वाधिष्ठाने उदवहमधिष्ठाय निरतं तमीडे संवर्तं जननि महदीं तां च समयां यदा लोके लोकान् दहति महदि क्रोधकलिते तयाद्राया दृष्टिः शिशिरमुपचारं रजयति तडित्वन्दं शक्त्या तिमिरपरिपन्थिस्फुरणया स्फुरन्नानारत्नाभरणपरिणद्धेन्द्रधनुषं तव श्यामं मेघं कमपि मणिपूरैकशरणं निषेवे वर्षन्तं हरमिहिरतप्तं त्रिभुवनं तवाधारे मूले सह समयया लास्यपरया नवात्मानं मन्ये नवरसमहाताण्डवनडम् उभाभ्यामेदाभ्याम् उदयविधिमुद्दिश्य दयया सनाथाभ्यां जज्ञे जनकजननीमज्जगदिदं गदैर्माणिक्यत्वं गगनमणिभिः सान्द्रघटितं किरीडं ते हैमं हिमगिरिसुदे कीर्तयति यः स नीडे यच्चायाच्चूरणशबलं चन्द्रशकलं धनुश्शौनासीरं किमिति न निबध्नादिधिषणाम् धुनोदुध्वान्तं नः तुलितदलितेन्दीवरवनं घनस्निग्धश्लक्ष्णं चिकुरनिकुरुम्बं तव शिवे यदीयं सौरभ्यं सहजमुपलब्धुं सुमनसो वसन्त्यस्मिन्मन्ये बलमधनवाटीविटपिनां तनोदुक्षेमं नः
तव वदनसौन्दर्यलहरी परीवाहस्रोतःसरणिरिव सीमन्तसरणिः वहन्ती सिन्दूरं प्रबलकबरी भारतिमिरद्युषां वृन्दैर्बन्धीकृतमिव नवीनार्ककिरणम् अराळैः स्वभाव्याद् अणिकळभश्रीभिरळकैः परीतं ते वक्त्रं परिहसति पङ्गेरुहरुचिं दरस्मेरे यस्मिन् दशनरुचिकिञ्चिल्करुचिते सुगन्धौ माद्यन्ति स्मरदहनचक्षुर्मधुलिहः ललाटं लावण्यद्युतिविमलमाभाति तव यत् द्वितीयं तन्मन्ये मकुटघटितं चन्द्रशकलं विपर्यासन्न्यासाद् उभयमपि सम्भूय च मिथः सुधालेपस्यूदिः परिणमतिरागाहिमकरः भ्रुवौ भुग्ने किञ्चित् भुवनभयभङ्गव्यसनिनि त्वदीये नेत्राभ्यां मधुकररुचिभ्यां धृतगुणं धनुर्मन्ये संवेतरकरगृहीतं रतिपदेः प्रकोष्ठे मुष्टौ च स्थगयति निगूढान्तरमुमे अहस्सूते सव्यं तव नयनमर्कात्मकतया त्रिया मां वामं ते सृजति रजनीनायकतया तृतीया ते दृष्टिः दरदलितहेमाम्बुजरुचिः समाधत्ते सन्ध्यां दिवसनिशयोरन्तरचरीं विशाला कल्याणी स्फुटरुचिरयोध्याकुवलयैः कृपाधाराधारा किमपि मधुरा भोगवदिका अवन्तीदृष्टिस्ते बहुनगरविस्तारविजया ध्रुवं तत्तन्नामव्यवहरणयोग्या विजयते कवीनां सन्दर्भस्तबकमकरन्दैकरसिकं कडाक्षव्याक्षेपभ्रमरकळभौ कर्णयुगलम् अमुञ्चन्तौ दृष्ट्वा तव नवरसास्वादतरलौ असूयासंसर्गात् अलिकनयनं किञ्चिदरुणम् शिवे शृङ्गारार्द्रा तदितरजनी कुत्सनपरा सरोषा गङ्गायां गिरिशचरिते विस्मयवती हराहिभ्यो भीता सरसिरुहसौभाग्यजयिनी सखीषु स्मेराते मयि जननि दृष्टिः सकरुणा गदे कर्णाभ्यर्णं गरुड इव पक्ष्माणि दधति पुराम्भेतुश्चित्तप्रशमरसविद्रावणफले इमे नेत्रे गोत्राधरपदिकुलोत्तंसकलिके तवाकर्णाकृष्टस्मरशरविलासं कलयदः विभक्तत्रैवर्ण्यं व्यतिकरितलीलाञ्जनतया विभाति त्वन्नेत्रहृदयमिदमीशानदयिते पुनः स्रष्टुं देवान् द्रुहिणहरिरुद्रानुपरतान् रजःसत्त्वं बिभ्रत् तम इति गुणानां त्रयमिव पवित्रीकर्तुं नः पशुपतिपराधीनहृदये दयामित्रैर्नेत्रैः अरुणधवलश्यामरुचिभिः नदश्योणो गङ्गा तपनतनयेदि ध्रुवममुं त्रयाणां तीर्थानाम् उपनयसि सम्भेदमनघम् निमेषोन्मेषाभ्यां प्रलयमुदयं यादि जगति तवेत्याहुः सन्दो धरणिधरराजन्यतनये त्वदुन्मेषाज्जातं जगदिदमशेषं प्रलयदः परित्रातुं शङ्के
परिहृतनिमेषास्तव दृशः तवापर्णे कर्णे जपनयनपैशून्यचकिता निलीयन्ते तोये नियतमनिमेषाश्च भरिकाः इयं च श्रीर्बद्धच्छदपुडकवाडं कुवलयं जहादिप्रत्यूषे निशि च विघटय्य प्रविशति दृशाद्राघीयस्या दरदलितनीलोत्पलरुचा देवीयां दीनं स्नपय कृपया मामपि शिवे अनेनायं धन्यो भवति न च ते हानिरियता वने वा हर्म्ये वा समकरनिपातो हि मकरः दृशाद्राघीयस्या दरदलितनीलोत्पलरुचा देवीयां दीनं स्नपय कृपया मामपि शिवे अनेनायं धन्यो भवति न च देहानिरियता वने वा हर्म्ये वा समकरनिपातो हि मकरः दृशाद्राघीयस्या दरदलितनीलोत्पलरुचा देवीयां दीनं स्नपय कृपया मामपि शिवे अनेनायं धन्यो भवति न च देहानिरियता वने वा हर्म्ये वा समकरनिपातो हि मकरः अरालं ते पालीयुगलमगराजन्यतनये न केषामाधत्ते कुसुमशरकोदण्डकुदुकं तिरश्चीनो यत्र श्रवणपथमुल्लङ्घ्य विलसः अपाङ्गव्यासं गो दिशति शरसन्धानधिषणाम् स्फुरद्गण्डाभोगप्रतिफलितताडङ्गयुगलं चतुश्चक्रं मन्ये तव मुखमिदं मन्मथरथं यमारुह्यद्रुह्यत्तव निरधमर्केन्दुचरणं महावीरो मारः प्रमथपदये सज्जितवते सरस्वत्याः सूक्तिः अमृतलहरी कौशलहरीः पिबन्त्याः शर्वाणि श्रवणचुलुकाभ्यामविरलं चमत्कारश्लाघाचलितरसः कुण्डलगणो झणत्कारैस्तारैः प्रतिवचनमाचष्ट इव ते असौ नासावंशः तुहिनगिरिवंशध्वजपटि त्वदीयो नेदीयः फलदु फलमस्माकमुचितं वहत्यन्तर्मुक्ताः शिशिरकरनिःश्वासगलितं समृद्ध्या यत्तासां बहिरपि च मुक्तामणिधरः प्रकृत्या रक्तायाः तव सुदधिदन्तच्छदरुजेः प्रवक्ष्ये सादृश्यं जनयदु फलं विद्रुमलता न बिम्बं तद्बिम्बप्रतिफलनरागादरुणिदं तुलामध्यारोढुं कथमिव विलज्जेत कलया स्मितज्योत्स्नाजालं तव वदनचन्द्रस्य पिबदां चघोराणामासीत् अतिरसदया चञ्चुजडिमा अधस्ते शीदांशोः अमृतलहरीमाम्लरुजयः पिबन्ति स्वच्छन्दं निशि निशि भृशं काञ्जिगधिया अविश्रान्तं पत्युः गुणगणकथाम्रेडनजपा जपा पुष्पच्छाया तव जननि जिह्वा जयति सा यदग्रासीनायाः स्फटिकदृशदच्चविमयी सरस्वत्या मूर्तिः परिणमदिमाणिक्यवपुषा ऋणे जित्वा दैत्यान् अपहृतशिरस्त्रैः कवचिभिः निवृत्तैश्चण्डांश्च त्रिपुरहरनिर्माल्यविमुखैः विशाखेन्द्रोपेन्द्रैः शशिविशदकर्पूरशकला विलीयन्ते मादः
तव वदनताम्बूलकबलाः विभञ्जा गायन्ति विविधमवदानं पशुपतेः स्वयारब्धे वक्तुं चलितशिरसा साधुवचने विभञ्जा गायन्ति विविधमवदानं पशुपतेः स्वयारब्धे वक्तुं चलितशिरसा साधुवचने तदीयैर्माधुर्यैः अपलपिततन्त्रीकलरवां निजां वीणां वाणी निचुलयदि चोळेन निभृतम् कराग्रेण स्पृष्टं तुहिनगिरिणा वत्सलतया गिरीशेनोदस्तं मुहुरधरपानाकुलतया करग्राह्यं शम्भोः मुकुरवृन्दं गिरिसुते कथं कारं ब्रूमः तव चुबुकमौपम्यरहितं भुजाश्लेषान्नित्यं पुरदमयि दुःखण्डकवती तव ग्रीवा धत्ते मुखकमलनाळश्रियमियं स्वदश्वेदा कालागरुबहुलजम्बालमलिना मृणालीलालित्यं वहति यदधोहारलतिका गळे रेघास्त्रिस्रो गदिगमगगीतैकनिपुणे विवाहव्यानद्धप्रगुणगुणसंख्याप्रतिभुवः विराजन्ते नानाविधमधुररागाकरभुवां त्रयाणां ग्रामाणां स्थितिनियमसीमान इव ते मृणाली मृद्वीनां तव भुजलतानां च तसृणां चतुर्भिः सौन्दर्यं सरसिजभवस्तौदिवदनैः नखेभ्यः सन्द्रस्यन् प्रथममधनादन्दकरिपोः चतुर्णां शीर्षाणां सममभयहस्तार्पणधिया नखानामुद्योतैः नवनलिनरागं विहसतां कराणां ते कान्तिं कथय कथयामः कथमु मे कयाचिद्वा साम्यं भजतु कलया हन्दकमलं यदि क्रीडल्लक्ष्मीचरणतललाक्षारसचनं समं देवी स्कन्दद्विपवदनपीतं स्तनयुगं तवेदं नः खेदं हरतु सददं प्रस्नुदमुखं यदा लोक्याशङ्काकुलितहृदयो हासजनकः स्वकुम्भौ हेरम्बः परिमृशति हस्तेन झटिति अमूते वक्षोजौ अमृतरसमाणिक्यकुतुपौ न सन्देहस्पन्दो नगपदिपदाके मनसि नः पिबन्धौ तौ यस्मात् अविदितवधूसंकरसिकौ कुमारावद्यापि द्विरदवदनक्रौञ्चदलनौ अमूते वक्षोजौ अमृतरसमाणिक्यकुतुपौ न सन्देहस्पन्दो नगपदिपदाके मनसि नः पिबन्धौ तौ यस्मात् अविदितवधूसंकरसिकौ कुमारावद्यापि द्विरदवदनक्रौञ्चदलनौ वहत्यं वस्तम्बेरमदनुजकुम्भप्रकृतिभिः समारब्धां मुक्तामणिभिरमलां हारलतिकां कुजा भोगो बिम्बाद्धररुजिभिरन्दशबलितां प्रदापव्यामिश्रां पुरदमैदुःकीर्तिमिव ते तव स्तन्यं मन्ये धरणिधरकन्ये हृदयतः पयः पारावारः परिवहति सारस्वतमिव दयावत्या दत्तं द्रविडशिशुरास्वाद्य तव यत् कवीनां प्रौढानां अजनिकमनीयः कवयिता हरक्रोधज्वालावलिभिरवलीढेन वपुषा गभीरे ते नाभी सरसि कृतसङ्गो मनसि जः
समुत्तस्थो तस्मात् अचलतनये धूमलतिका जनस्तां जानीते तव जननि रोमावलिरिति यदेतत्कालिन्दी तनुतरतरङ्गाकृति शिवे कृशे मध्ये किञ्चित् जननि तव यद्भाति सुधियाम् इमर्दादन्योन्यं कुशकलशयोरन्तरगदं तनूभूतं व्योम प्रविशदिव नाभिं कुहरिणीं स्थिरो गङ्गावर्तः स्तनमुकुलरोमावलिलता कलावालं कुण्डं कुसुमशरतेजोहुदभुजः रतेर्लीलागारं किमपि तव नाभिर्गिरिसुते बिलद्वारं सिद्धेः गिरिशनयनानां विजयते निसर्गक्षीणस्य स्तनतडभरेण क्लमजुषो नमन्मूर्तेर्नारीतिलकशनकैस्तृट्यद इव चिरं ते मध्यस्य त्रुडिततडिनीतीरतरुणा समावस्थास्थेम्नो भवतु कुशलं शैलतनये कुजौ सद्यस्युद्यत्तडघटितकूर्पासभिदुरौ कषन्दौ दोर्मूले कनककलशाभौ कलयता तव त्रादुम्भङ्गात् अलमिदिवलग्नं तनुभुवा त्रिधानद्धं देवि त्रिवलिलवलीवल्लिभिरिव गुरुत्वं विस्तारं चिदिधरपदिः पार्वति निजात् निदम्बादाच्छिद्य त्वयि हरणरूपेण निदधे अधस्ते विस्तीर्णो गुरुरयमशेषां वसुमतीं निदम्बप्राग्भारः स्थगयदि लघुत्वं नयति च करीन्द्राणां शुण्डान् कनककदलीकाण्डपडलीम् उभाभ्यामूरुभ्याम् उभयमभिनिर्जित्य भवति सुवृत्ताभ्यां प्रत्पत्युः प्रणति कठिनाभ्यां गिरिसुते विधिज्ञे जानुभ्यां विबुधकरिकुम्भद्वयमसि करीन्द्राणां शुण्डान् कनककदलीकाण्डपडलीम् उभाभ्यामूरुभ्याम् उभयमभिनिर्जित्य भवति सुवृत्ताभ्यां पत्युः प्रणति कठिनाभ्यां गिरिसुते विधिज्ञे जानुभ्यां विबुधकरिकुम्भद्वयमसि पराजेतुं रुद्रं द्विगुणशरगर्भौ गिरिसुते निशम्गौ जम्घेते विषमविशिखो बाढमकृत यदग्रे दृश्यन्ते दशशरफलाः पादयुगली नखाग्रच्छत्मानः सुरमकुटशाणैकनिशिताः श्रुतीनां मूर्धानो दधति तव यौ शीघ्रतया ममाप्येतौ मातः शिरसि दयया देहि चरणौ ययोः पाद्यं पातः पशुपतिजडाजूडतडिनी ययोर्लाक्षा लक्ष्मीः अरुणहरिचूडामणिरुचिः नमो वागं ब्रूमो नयनरमणीयाय पदयोः स्तवास्मै द्वन्द्वाय स्फुटरुचिरसालक्तकवते असूयत्यत्यन्तं यदभिहननाय स्पृहयते पशूनामीशानः प्रमदवनकङ्गेळितरवे मृषा कृत्वा गोत्रस्खलनमधवैलक्ष्यनमितं ललाटे भर्तारं चरणकमले ताडयति ते चिरादन्तशल्यं दहनकृतमुन्मीलितवता तुलाकोटिकोणैः किलिकिलिदमीशानरिपुणा हिमानी हन्तव्यं हिमगिरिनिवासैकचतुरौ निशायां निद्राणं निशिचरमभागे च विशदौ वरं लक्ष्मीपात्रं श्रियमधिसृजन्तौ समयिनां
सरोजं त्वत्पादौ जननि जयतश्चित्रमिह किं पदं ते कीर्तीनां प्रपदमवदं देहि विपदां पदं ते कीर्तीनां प्रपदमवदं देवि विपदां कथं नीदं सद्भिः कठिनकमढीकर्परतुलां कथं वा बाहुभ्याम् उपयमनकाले पुरभिता यदादायन्यस्तं दृशति दयमानेन मनसा नखैर्नाकस्त्रीणां करकमलसङ्कोचशशिभिः तरूणां दिव्यानाम् असद इव ते चण्डिचरणौ फलानि स्वस्तेभ्यः किसलयकराग्रेण ददतां दरिद्रेभ्यो भद्रां श्रियमनिशमह्नाय ददतौ ददाने दीनेभ्यः श्रियमनिशमाशानुसदृशीम् अमन्दं सौन्दर्यप्रकरमकरन्दं विकिरति तवास्मिन् मन्दारस्तबकसुभगे यादु चरणे निमज्जन्मज्जीवः करणचरणषट्चरणतां पदन्यासक्रीडा परिचयमिवारब्धुमनसः स्खलन्तस्ते खेलं भवनकलहंसा न जहति अधस्तेषां शिक्षां सुभगमणिमञ्जीररणितच्चलादश्चक्षाणं चरणकमलं चारुचरिते यदास्ते मञ्जत्वं द्रुहिणहरिरुद्रेश्वरभृतः शिवस्वच्छाया घटितकपटप्रच्छदपटः त्वदीयानां भासां प्रतिफलनरागारुणतया शरीरशृङ्गारो रस इव दृशां दोग्धिकुतुकम् अराळाकेशेषु प्रकृतिसरला मन्दहसिते शिरीषाभाचित्ते दृशतु बलशोभाकुजतटे वृषं तन्निमध्ये पृथुरुरसि हाजोरः विषये जगत्त्रातुं शम्भोः जयति करुणा काजिदरुणा अराळाकेशेषु प्रकृतिसरला मन्दहसिते शिरीषाभाचित्ते दृशतु बलशोभाकुजतटे वृषं त्वन्निमध्ये पृथुरुरसिजारोहविषये जगत्त्रातुं शम्भोः जयति करुणा काजिदरुणा कलङ्कः कस्तूरी रजनिकरबिम्बं जलमयं कलङ्कः कस्तूरी रजनिकरबिम्बं जलमयं कलाभिः कर्पूरैः मरदककरण्डं निबिडदम् अधस्त्वद्भोगेन प्रतिदिनमिदं रिक्तकुहरं विदुर्भूयो भूयो निबिडयदि नूनं तव कृते कलङ्कः कस्तूरी रजनिकरबिम्बं जलमयं कलाभिः कर्पूरैः मरदककरण्डं निबिडिदम् अधस्त्वद्भोगेन प्रतिदिनमिदं रिक्तकुहरं विदुर्भूयो भूयो निबिडयदि नूनं तव कृते पुरारातेरन्तः पुरमसि ततस्त्वच्चरणयोः सपर्या मर्यादा तरलकरणा नाम सुलभा तथा ह्येते नीदाशदमखमुखा सिद्धिमतुलां तव द्वारोपान्तस्थितिभिरणिमाद्याभिरमराः कळत्रं वैधात्रं कदि कदि भजन्ते नवकवयः श्रियो देव्याः को वा न भवति पदिः कैरपि धनैः महादेवं हित्वा तव सदि सदी नाम चरमे कुजाभ्यामासं कः कुरवगतरोरप्यसुलभः विरामाहुर्देवीं द्रुहिणगृहिणीमागमविदो हरेः पत्नीं पद्मां हरसहचरीमद्रितनयां
तुरीया कापि त्वं दुरधिगमनिस्सीममहिमा महामाया विश्वं भ्रमयसि परब्रह्ममहिषी कदा काले मादः कथय कलितालेक्तकरसं पिबेयं विद्यार्थी तव चरणनिर्णेजनजलं प्रकृत्या मूकानाम् अभिजकविदाकारणतया कदा धत्ते वाणी मुखकमलताम्बूलरसताम् सरस्वत्या लक्ष्म्या विधिहरिसपत्नो विहरते हृदेः पादिव्रत्यं शिथिलयदि रम्येण वपुषा चिरञ्जीवन्नेव क्षपितपशुपाशव्यतिकरः परानन्दाभिक्यं रसयदि रसं त्वद्भजनवान् प्रदीपज्वालाभिः दिवसकरनीराजनविधिः सुधासूदेश्चन्द्रोपलजललवैरर्घ्यरचना स्वकीयैरम्भोभिः सलिलनिधिसौहित्यकरणं त्वदीयाभिर्वाग्भिः तव जननि वाचां स्तुतिरियं प्रदीपज्वालाभिः दिवसकरनीराजनविधिः सुधासूदेश्चन्द्रोपलजललवैरर्घ्यरचना स्वकीयैरम्भोभिः सलिलनिधिसौहित्यकरणं त्वदीयाभिर्वाग्भिः तव जननि वाचां स्तुतिरियं त्वदीयाभिर्वाग्भिः तव जननि वाचां स्तुतिरियं त्वदीयाभिर्वाग्भिः तव जननि वाचां स्तुतिरियं सौन्दर्यलहरी स्तोत्रं समाप्तम्। जय जय शिवदयिते हरिहरविरिञ्जनुतचरिते कारय मां कृतपुण्यं तव गुणगानरतं महिते तव गुणगानरतं महिते सहस्रारकमले सततं विहररहसि धन्ये शिवाकारनिजमञ्जविलसिते चिदानन्दमुदिते शरण्ये चिदानन्दमुदिते भवानि मयि दासे दृष्टिं वितरते सकरुणां निजसायुज्यपदैकवितरण निखिलदुःखतरणाम् ऐहिक निखिलदुःखतरणाम् भवतु मे विलसितं सपर्या विरचनं तव शिवे समकरनिपात हिमकरसमान दृशास्नपय कृपया मामपि दृशास्नपय कृपया भवतु मे विलसितं सपर्या विरचनं तव शिवे समकरनिपात हिमकरसमान दृशास्नपय कृपया मामपि दृशास्नपय कृपया अनेन धन्यमिमं मन्ये धरणिधरसुकन्ये तव स्तन्यमधुरास्वादनसुखनिरस्तान्यविषयं कुरु मां निरस्तान्यविषयम् त्वदीयमपि वचनं गततो मदीयमिव वचनं स्वकीयसलिलैः सागरतर्पण समं जननि विदितं सकलं समं जननि विदितं जय जय शिवदयिते हरिहरविरिञ्जनुतचरिते कार
कारय मां कृतपुण्यं तव गुणगानरतं महिते तव गुणगानरतं महिते जय जय शिवदयिते हरिहरविरिञ्जनुतचरिते कारय मां कृतपुण्यं तव गुणगानरतं महिते तव गुणगानरतं महिते. അമ്മേ നാരായണ, ദേവി നാരായണ, ലക്ഷ്മി നാരായണ, ഭദ്രേ നാരായണ, ശ്രീ മഹാദേവിയേ നമഃ.